चार गो चलन कुल चार गो चलन लखे पंडित चार गो चलन लखेरा चार गो चलन कुल लखेरा गांव में कोनो कार पार नहीं लागे खाए के मिलबे चाहबे करी कपड़ा चाहबे करी कने एगो चलो सो बाहरा कहीं कमाई जाई रे खाई जाई बस चारों अपन देश गांव छोड़ के चली गई ना कुल दूसरे जगह बहुत दूर कमाए खाए। हाँ कहना कुल की रे तो आखिर किएंगा कमाई खाई जाई हाँ न कुदार ले बानी जाने खांची ले हाँ तो बैठल रहना कुल एगो जमुनी के पेड़े के तोरे वहाँ के राजा के एक ठो जवाबी बैठौले रहे आ ढिढोला लगवा देले रहे कि जे सवाली लोग आके सवाल करी तो अगर हमार जवाबी बतला देई तो ठीक बा अगर नाई बतलौलस तो ओकरा के कुछ धन दर्ब दियाई ई बतिया जान गई ना कुछ ई चारों तो जमुनिया गिरे तार वहाँ पाकल रहे आई बीन बीन खा कुल भूखाइल रहबे कैल लो कहत कुल रे आखिर हमनी के कौन सवाल कल जाई हो जा तो एगो में से कहत बा कोई बात नहीं हम तो ये कहब कि जामुनी अंत पावही नाही मने ई बह जो केतना पाकल बाजे तबे से बीन बीन खाते बानी जा आई टुप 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 गिरते रहता जामुनी अंत पावही नाही मने एकर अंत नहीं खेल केतना पाकल बा कहलस कि चल तो सवाल हो गए चलो सो तो जब कुछ दूर आगवा बढ़त आने कुछ देखत आने कुछ एगो मेहरारू पीपरे के पतई है तना काट के बकरी के खाए के कपड़ा धो के अपने घरे लेके जातिया कहता तोहार तो मिलल बा कि जामुनी अंत पावही नाही तो हम पूछब कि पीपर लावही नारी पीपर लावही नारी कहल अरे 2 मिलन के तो हो गए अगवा तन थोड़े बढ़ना कुछ एगो गुलरी के पेड़ खूबे पाकल रहे आ रहते हुए भट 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 गिरे अब ओकरा के लोग कचरत मचरत चली जा और में बड़ा गुलरियन में बड़ा किरौना होने में ही लोग कचर के धुर्रा बना दिले रहे मुआ दिले रहे तो कहता कि रे तोर बाकी जे पीपर लावही नारी आ हमार सवाल ई रही कि उदम्बर भूमि गिरे मने गुलरी के उदम्बर भी कहल जाला उदम्बर भूमि गिरे कहल सर बुढ़बक 3 मिलन के तो हो गई आ हमार का हो गई कहल चल कहीं तोरो कुछ मिली तो जाता एगो राहता के किनारे बरगद के पेड़ रहे आ ओकरे डढ़िया में से बरोही गिर गिर धो ले रहे राहतवा पर तो किनारे पर लोगवा जा तो ई कहलस कि बा बुढ़बा खाई बरगदवा के देखत सो रहतवे रोक दिले बा हमार यह रही कि बट बाट मचावही राड़ी बट माने बरगद आ बाट माने रहता आ रानी माने ई रानी मचाओ तने रहतवा पे इनका कौन जरूरत बाटे उ बरोहिया धराव लेके जामुनी अंत पावही नाही पीपर लावही नारी उदम्बर भूमि गिरे बट बाट मचावही राड़ी गैला को चारों जाके खड़ा भैला बस हाँ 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 आ गई लोग 4 जाने तो आ गए हाँ अपन अपन सवाल कर
तो जमुनिया खैले रहो गवन मुँहवा लोगन के लाले करिया रहे है। कहता कि जे हमार सवाल महाराज ये बाकी जामुनी अंत पावही नाही। कलश आवत रहा है तो हतवा में कहीं जामुन पड़ल रहा है तो हाँ तो बीन के खैला है जाना। यह तो हर सवाल है कि जामुनी अंत पावही नाही। जा दूसरा के नंबर आयल कलश पीपर लावही ना। कलश बाग मातवा मेहरारू पीपर के दाढ़ी लेके आओ तो वही के देखला तो वह सवाल बना के लेकर बोला पीपर लावही ना। तो तीसरा के नंबर आयल कलश उदम्बर भूमि गिरे। कलश आवत रहा जब गुलरी के पेड़ पड़ल रहा वही के कचरत अल है जा आ लोग वो कचरत गईल है। ये तो है तोहार सवाल हटा। तो चौथा के नंबर आयल कहता बट बाट मचाओ वहीं राज। कलश की हो आवत रहा बरगदे के पेड़ पड़ल रहता में वही छावा पड़े नहीं रह जा बरोहिया बगलिया के। तो हाँ ये महाराज तो हटा जा कुछ नहीं पावल लोग। तीनों मुँह लड़कौले जात रहना कुल तो इनने से ही चारों जात रहना आ उनने से एक ठो संत बहुते बड़वर संत रहना जेके कहल जाला अष्टावक्र। उ आवत रहना चारों बड़ा मध्यम रहना कुल एक खैले भी ना मरत रहना कुल। कहना का बात है तू कह कुछ तू टेढ़ टाढ़ के मनई बारा अष्टावक्र माने 8 रंग के टेढ़ रहना तू का जानब। अरे भाई कहबो करबसो तो आपन सवाल इनका से कैला कुल अष्टावक्र जी से कहने का बतौला हले। तो बतौला है जो जमुनी के पेड़ पड़ल रहा तो मेहरारू पीपरे के पतई ले आवती रही है तो गुलरी के फर कचरला है जा तब बरगदे के दाढ़ी। कलश ये सवाल बतौला हाँ तो हाँ चला घूमा हम चलतनी चला। अष्टावक्र जी लिया के चल गए। देखी बुद्धिमाने में अक्कू बुद्धि में कितना अंतर बा। जब लेके चल गई ना कहना महाराज इनका पूजा पाठ भइल। अरे बहुत बड़ा ज्ञानी रहना पूजा पाठ भइल नाश्ता पानी भइल चारों जने के तेजा से गए लोग फिर लिए बोले आओ तनी रहे तो हाँ ये सबन के सवाल पक्का जवाब दिहल नहीं गइल बा। कहना नहीं जवाब तो हम दिहली हाँ। कहना ठीक बा अब से जवाब हुई। पहला तोर का सवाल है। कलश की सरकार हम ये सवाल करें हैं जामुनी अंत पावही नाही। कहना एक का जवाब तू दिहला है। और तो जवाब दिले हैं जमुनी के पेड़े के तरह जामुन खा के आइल हाँ कुल। तो ये तो हम कहले हैं जामुन खा के आइल है जा। कलश की तोहरा दिमाग ना आई बा जवाबी सवाल के जवाब ना दे पौला। कहना सरकार तब एक जवाब भइल का। कहना कि मंदोदरी कह रही है रावण से। मंदोदरी रावण से कह रही है कि राम से लड़ाई मत कर। जामुनि अंत पावही नाही जेकर अंत मुनि महात्मा साधु संत नहीं पौले। जेकर अंत ओकरा से तू लड़ाई करे जाता। जामुनि अंत पावही नाही माने जेकर अंत मुनि महात्मा नहीं पहुँचल फकीर नहीं पौले उनसे लड़े जाता। अब उससे तू लड़े जाता पार पैब।
लेकिन रावण मानत नहीं थे। इस सवाल के जवाब ई भइल। राजा कहना देव जी इसको कुछ खजाना देव। कुछ खजाना तो उ पा गए। कहल तुहार का सवाल रहल तो पीपर लावही नारी। कहना कि का कहला तो मेहरारू पीपरे के दाढ़ी ले आओ। तो कहलत ना, इस सवाल के जवाब ई नाई भई। वही मंडोदर करे पीपर। पी कहल जाला पिया के, आ पर कहल जाला दूसरे के, आ नारी कहल जाला मेहरारू के। हे पिया, पर माने दूसरे के मेहरारू तू चोरा के ले आयल बड़ा, तुहार भला नाई होई। पीपर लावह नारी। पराया स्त्री के, पराया आदमी के स्त्री के हरण करके ले आयल बड़ा, तुहार भला नाई हुई। उनसे लड़े मत जा। लेकिन फिर भी रावण नहीं मान रहा है। तब इस सवाल के जवाब ई भइल कि मने रावण दूसरे के मेहरारू के चोरा के लिए, आज हमारी मौगी के चोरा ले जाता, हम ओके दूब या छत लेके पूजा करब। अब वहाँ जो रोग फंसा मुड़िए काट केहू काटी। अरे राज जबरदस्ती करी तो अना मौगियो करिए सतमा भक्ति बा, तब का करब। तब उ दोनों मिल के हमके काटी दी है को। तो ये सवाल के जवाब ई भइल। कहना भाई इसको भी कुछ खजाना दो। कहना तुम्हारा सवाल क्या है? कहला कि वो डंबर भूमि गिरे। कहना का बतौला? तो गुलरी के फर कचर के आयल रहल। कहना ये सवाल के ई जवाब नाई भइल। उहे मंडोदरी कहतिया कि ऊ डंबर भूमि गिरे। जैसे गुल्लर में बड़ी महीन किरौना बहुत होला, एक गुलरिया में हेतना किरौना होला। जैसे लोगवा कचर के आ ओ किरौनवन के मुआ दिहलस, ओही जहिया राम के सेना आई तो आ रही बड़ा भीम राक्षस वीर लोगन के देखत अल। जैसे गुलरिया में के किरौनवा को लोगवा खान के मुआ दिहल, वही ना तोहरे राक्षस लोगन के राम के सेना बानर भालू बर्बाद कर दी है। बर्बाद कर दी है। लड़ाई करे मत जा, है अपन ढेर सेना मत देखाओ, दुइये भाई बालो। लेकिन वो दोनों जाने सीता काल रात्रि बन के लंका में आयल बड़ी। लंका के विनाशनी है यू। अब ही गनीमत बाकी उनके ले जाके पहुंचा द। लेकिन रावण नहीं मान रहा है। नहीं ले आयल बानी तो देव तो नहीं है। लड़ाई चाहे केतनो लागी। कहना भल चलो भाई चौथा इसको भी कुछ खजाना दो। चौथा आयल तुम्हारा क्या है सवाल? अत बट बाट मचावही राज। का जवाब दिहला? और महाराज बरगदे के तरे पर आयल है लोग बड़ो ही छपले रही राही में। कहना सवाल के जवाब ये भाई। तब वही मंडोदरी कह रही है कि बट माने बाट माने रास्ता। बाट माने रास्ता। राम अबहिन घर से वो निकलल रहने, आ रास्ता में रहने राम सीता लक्ष्मण। का जने वो कहवा जैते का करते, बट बाट मचावही राज। तू उनके अधूरा रहता में जाके और उनके मेहरारू के चोरा ले अइला। ई निम्मन कार भइल नहीं।
बटमाट मचावे तो मतलब अब रानी मचा दी हल ना, अब उनके मेहरारू चोरा के लियल बड़ा तो मनी है नहीं। एगो बानर आयल रहे तो कहत आलो भाई जितना वीर तोहार भीम बालो कहत आलो जे अरे बनरे भालू लोगन के हमनी के चबा घारब जा। एगो बानर आयल रहे जौन पूरा लंका सत्यानाश करके चल गए, तहिया लोगन के भूख नहीं लागल रहे, ओके पकड़ के नहीं खाए के रहे, तहिया बहन छोट वीर रहे। उनके साथे बहुत बलवान बाणे, केसरी बाणे, नौल बाणे, नील बाणे, अंगद बाणे, जामवंत बाणे, सुग्रीम बाणे। एक हो बाणे कुछ लंकवा के उलाद के वो करे सो करे कदी हैं। ई तो ढेर कूदे वाला रहला, ढेर चले वाला वीर नाई कहाला। वही के भेजले रह लोग छोटी मुख के एगो बानर तो आइल ह लंकवा फूक के आ तोहरे लइका के मुआ के चल गइल। केतना सेना बगीचा में नाश हो गइल, सगरी पेड़ उखाड़ के फेंक दिहलस, तूर तार के फेंक दिहलस, सोने के गढ़ी ढाह दिहले बा, तहिया लोगन के भूख नहीं लागल रहे। उहे बात बा कि जामुनी अंत पावहि नाई, पीपर लावहि नार, उदम्बर भूमि गिरे बट बाट मचावहि राड़ी। उन्हीं के साथे तू राड़ी मचौले बाड़। देखिए तोहार विनाश होई। कहना अरे चला वैसन राम के हम कितना जाने आदमी तो हमार भोजनीय है, कलश भोजनीय है ना, भोजनीय है। तोहार बड़का मुहवा खाली कई टरक तीरी से उबोझ दी हैं, आदमी कहाँ ले खैबा। बहुत मंदोदर समझौलस ना, लेकिन समझ में नहीं आयल। आखिर में राम के लंका में जाए के पड़ल ना, जौने के आप लोगन कहत तरी कि चौताल कहल जाला। तो सुग्रीव जी कहलें अरे हरि पठाई न पवना कुमारा, सिया हो सुधीला। यह चौताल है। अरे ले मुंडरी जब चले पवन सुत, आए सिंधु मझारे, सिंधु लांघी लंका गढ़े आवत, अरे तहवा मसका समाना रूप लीना, सिया हो सुधीला। ये कहल जाला ना, गावल जाला ना, आप लोग सुन रहू हो को। तो कहत हैं अरे गृह कपी लंका पूरा, ढूंढे नाई पावे जाना का दुलारी, खोजत आए भविष्य के गृह, अरे जहाँ राम नाम रटलीना, सिया हो सुधीला। भेद पाई जब चले पवन सुत, अइले अशोक के बारी, बहुत विलाप करती उहाँ सीता, अरे तहवा डारी मुनरी का के दी। बहुत बा ए बाबू। हो गए पूरा 20 मिनट के भाई।